तव्हां जेके हिते धिका खाओ था रब जो कसम आहे पंहिंजी माउ जीजल जी ख़िदमत कयो पंहिंजे पीउ जी ख़िदमत कयो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त माउ जे कदमनि जे हेठां जन्नत आहे माउ रुपयो घुरे थी 100 दड़का ॾियूं था हिते छेला काहे था अचूं गाबा काहे था अचूं हिते छा मिलंदो हा छा ही अल्लाह जे वलियनि तव्हांखे चयो आहे त तव्हां छेला ऐं गाबा काहे जो विच वारा खाई था वञनि असां सभु तमाशा हिते बीठा आहियूं अल्लाह जो कसम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो पीउ जन्नत जो दरवाज़ो अथव पीउ जी ख़िदमत कयो अल्लाह जो कसम तमामु मुश्किलातूं दूर थी वेंदव मुसीबतूं दूर थी वेंदव माउ पीउ जा नाफ़रमान आहियूं अल्लाह जा नाफ़रमान आहियूं मस्जिदूं वीरान आहियूं हराम खाऊं वेठा केतिरियूं दुआऊं घुरंदो फ़र्क़ु कोन थींदो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेको निमाज़ पढ़ंदो रोज़ा हज ज़कात कंदो उहो जन्नती आहे सवाइ माउ पीउ जे नाफ़रमान जे माउ पीउ जो नाफ़रमान भली सॼो सोन थी पए त बि उनजी सणाई कोन थींदी अल्लाह जा बना माउ पीउ ज़िंदा आहिनि तव्हां छो हिते वतो था धिका जबलनि में खाईंदा ऐं वार ॻोल्हींदा हा ही कंहिं तव्हांखे ॾसियो आहे क़ुर पढ़ियो अथव हदीस पढ़ियो अथव त छा चयो वियो आहे हुते सो असां तव्हां ॾे आया आहियूं अल्लाह जे वास्ते पंहिंजी इस्लाह कयो पंहिंजी इस्लाह कयो जे इस्लाह न कंदो दुआउनि में कुझु कोन थींदो मां तव्हांखे ॿुधाए थो छॾियां माउ पीउ मां ज़िंदा थी हा जंहिं अॼु मूंखे चई दुआ कर कसम खण माउ खे कॾहिं चई दुआ कर हा धीउ ज़िंदा थी जीअं मूंखे चई साईं दुआ कर पीउ खे कॾहिं चई किथां मुश्किलातूं हल थींदई रब जो कसम मां त तो जहिड़ो गुनहगार आहियां माउ जीजल भली कीअं बि हुजे रब जो कसम मां तुंहिंजे लाइ दुआ घुरंदी अल्लाह आसमाननि जा दरवाज़ा खोले वञ माउ जी ख़िदमत कर वञ पीउ जी ख़िदमत कर हिते धिका खाइण सां कुझु कोन मिलंदो जज़ाकल्लाह। अल्लाहु अकबर।